पण्डित हेमराज शाक्य नेपाल संस्कृतिया मू लुखा नांगु सफुतिइ च्वंगु थीथी च्वसु ब्वनीगु झ्वलय् थौं घण्ठ नांगु च्वसु ब्वनेत्यना। घण्ठ धइगु गं धाःगु जुल। थ्व घण्ठ च्वसुइ झीसं छ्यला वयाच्वनागु थीथी ताजिया गंया बारे बयाननातःगु दु। झीसं गंया नामय् गं, फय्गं, ज्वाय्गं धइगु जक न्यनातया। थ्व बाहेक तःथिमछि गं दु। थ्व दक्व थ्व च्वसुइ दुथ्याकातःगु दु। आः न्यनादिसँ पण्डित हेमराज शाक्यया च्वसु गं अर्थात् घण्ठ च्वसु थथे न्ह्यानाच्वंगु दु। घण्ठ। प्राकृतिक सौन्दर्य तथा प्राचीन कला कौशल व संस्कृतिके विभूषितगु धर्मप्रान्त नेपाल देशय् उतिकं हे देव देवालय सुप्रतिष्ठित जुयाच्वंगु दु। नापनापं उक्त सम्पूर्ण मन्दिर व विहारय् अथवा प्रसिद्ध देवमूर्ति थासय् स्वागत सम्मानया निम्तिं अटुट पुजाआजा जुयाच्वनेमा धइगु हेतुं विविध समय विविध पर्व न्यायेका वइच्वन। धर्मभीरु नेपाली जनतां न्ह्यागु देवस्थानय् प्रत्येक पर्वकालय् पुजा शुभारम्भ याइबलय् अथवा परिसमाप्त जुइबलय् घण्ठ छकः जक जूसां थायेमाः धइगु थ्व परम्परागत धार्मिक विश्वास खः। घण्ठ धइगु मन्दिर अथवा देवस्थानया जःखः याने न्ह्यःनिसें सुं श्रद्धालु दातापिनिगु थःगु शक्ति अनुसारं तःगः चिगः विविध प्रकारया दय्का तइ। खास यानाः थुपिं घण्ठत स्वंगू प्रकारया निर्माण शैली खने दु। गथे शास्त्रोक्त प्रमाण थें लक्षण संगीत यानाः शिल्पकला अंकित यानाः थाय् थासय् शुभ संकेतया भावना सुसज्जित यानाः भिंगु धातुयागु घण्ठ निर्माण जुइगुयात उत्तम प्रकारया घण्ठ धाइ। मध्यम गुलि भते भते शिल्पकला संगीत यानाः घण्ठाकृति मिलय् यानाः दय्का तइ। एवं प्रकार मध्यम प्रकारया घण्ठ धाःगुलिं केवल घण्ठया आकार जक दयेवं न्ह्याथे जूसां शब्द पिहां वयेवं गाःगु पति जुइ। थुकी गनं लक्षण प्रमाणया बुत्ता खने दइ मखु। घण्ठ झीगु समाजय् मुख्य यानाः प्यंगू किसिमं व्यवहार याना वइच्वंगु दु। छगू पुजा गं, निगू तःगःगु गं, स्वंगू फय् गं, प्यंगू ज्वाय् गं। पुजा गं। न्हापां बाह्य गुह्य अभ्यन्तर पुजादि कर्मस आचार्यपिन्सं थाइगु चिगःगु पति गं खः। थुकी स्वंगू भागय् विभक्त जुयाच्वंगु खने दु। गंया गर्भगृह, मुखाकृति तथा शिरोभाग। गंया गर्भगृहपाखे वज्रावली, चक्रावली, किंकीजाल, हाराड्डहार एवं अष्टदल पद्म। उकी दुने छगः छगः बीजाक्षर समेत अंकित जुयाच्वंगु दइ। थ्व हे गर्भगृहया द्यःने कलशाकृति रूपय् गोलाकार तथा थ्वया नं उपरिस्थानय् प्रशान्त रूप मुखाकृति तयातल। थुगु मुखाकृति च्वसं शिरोभागय् अर्धवज्रया चिन्ह अंकित यानातःगु जुल। गंया दुनेपाखें त्रिअक्षर व पिने अष्टदल पद्मय् अष्टाक्षर समेत यानाः थुगु गंलय् 11 मन्त्राक्षर अथे धइगु ॐ आ हुँ ला पा ता बुँ अंकित यानातःगु खने दु। धात्थें ला थुगु गं थनेत, थन थनेत धाःगु पति दय्केत धाःगु जुल। धात्थें ला थुगु गं थनेत कुशल कलाकारतय्सं अष्टधातुया बुटी मिलय् यानाः दय्कीगु जुल। थुज्याःगु गंया सुन्दर शब्दया प्रतिध्वनि प्रसारण जुजुं ताउ तसः वयाच्वनीगु किसिमं तालमाल मिलय् यानाः दय्की। थज्याःगु भिंगु बांलाःगु गं भाग्यं जक प्राप्त जुइ। उकिं थज्याःगु गंया मूल्य बहुमूल्य जुयाः नं दर्शन दुर्लभ। थ्व चिगःगु गंतय् अंकित यानातःगु विविध कलाकृति विषयय् थथे धयातःगु दु कि, गंतय् तयातःगु ख्वाःपाः सम्पूर्ण धर्मया प्रतीक आदि बुद्ध, गुरु वज्रधर, वज्रसत्वया प्रतिनिधिक रूपय् मानय् यानातःगु खः। अले थ्व हे ख्वाःपाःया क्वसं च्वंगु घण्टया ग्वः जक समस्त धर्मशास्त्रया मूल कारण प्रज्ञापारमिता धकाः भावना यानातल। घण्टया ग्वः व ख्वाःपाःया बिचय् च्वंगु गोलाकारयात सम्पूर्ण साधन कर्मया उत्पत्ति स्थान पूर्ण कलशया रूपय् अंकित यानातल। थुपिं स्वंगूयात नं कुमार, कलश, काय धइगु संज्ञा बियाच्वन। गुगु ख्वाःपाःया च्वसं च्वंगु अर्धवज्र सम्पूर्ण दर्शनया मूल तत्त्व रूपय् वज्र स्थापना यानाब्यूगु जुल। गुगुयात पञ्चबुद्धात्मक पञ्चज्ञानया महान आदर्श भाःपा मानय् याना वइच्वंगु खः। थुगु प्रकारं आदि बुद्ध, गुरु वज्रधर व धर्मश्री प्रज्ञापारमिता निम्हय्सियां समागम जुयाः उत्पन्न जूगु शब्दयात हे रतिचक्र महोत्सव जुयाः अभिनिष्क्रमण जूगु सःयात वज्रयानया रहस्यमय उपदेश दश दिग पर्यन्त प्रचार व प्रसार जुयाच्वंगु धाइ। एवं रूप आदि बुद्ध व धर्म प्रज्ञापारमिता संयोग जुयाः पिहां वःगु गुगु खः, उकियात संघ धइगु परिकल्पना याःगु खने दु। थ्व हे प्रमाणयात प्रतीत यासें थुगु गंया दुनेपाखे बुद्ध, धर्म व संघया तत्त्व असम भिन्नता रूपय् त्रिरत्नया काय, वाक्, चित्त स्वरूपं ऊँ आ हुँ बीजाक्षर अंकित याःगु जुयाच्वन। गुगु अष्टदल पद्मय् अंकित यानातःगु च्यागः आखः अष्ट बोधिसत्व व अष्ट तारादेवी उपस्थित जुयाच्वंगु धाइ। थुपिं च्याम्हय्सित तन्त्र वज्रयानया धर्म उपदेश सकभनं प्रचार व प्रसारया लागि सन्देशवाहक रूपय् मानय् याना वइच्वंगु दु। थ्व हे गंया ग्वलय् हाराडहार किंकिणजाल तयातःगु मतलब उपरोक्त देवदेवतापिं विराजमान जुयाच्वंगु कुटागारया द्वार स्वरूप धयातल। थ्व हे द्वारया छचाःखेरं मण्डल स्वरूपं वज्रावली, चक्रावली, पद्मावली अंकित यानातःगु जुल। गुकियात धर्मधातु मण्डल धकाः नं धाः। मेगु अर्थय् थ्व हे मार्गाकार गेट व सर्वाकार गेट परियुक्तगु धर्मधातु मण्डलया दथुइ हे वज्रचक्रसंवर स्वरूप वज्र सुप्रतिष्ठित यानातःगु जुल। थुकिया दुने पुरुष चिन्ह गंस्यः घानातःगु नापं स्त्री चिन्ह पद्म, थ्व हे वज्र पद्मया परम रहस्य खः। हे वज्र ज्ञान डाकिनी थुपिं निम्हं द्वन्द्व आलिंगन जुयाः उच्चारण जूगु घण्टाया शब्दयात हे चतुराशीति धर्मस्कन्ध, 6गू कोटि योगतन्त्र, 16गू कोटि योगिनी तन्त्र, महायानया सूत्र सूत्रान्त, 8गू कोटि एवं पारमिता नयया प्रमाण, 50गू लाख कोटि आदिया साररूप दिव्य सन्देश प्रसारण जुयाच्वंगु धइगु भावना थ्व हे वज्र घण्टाय् सारगर्भित जुयाच्वंगु दु। संक्षिप्तीकरण यानाः धायेगु जूसा थुगु वज्र घण्टा महाकरुणा, महाशून्यताया प्रतीकात्मक, प्रज्ञोपायात्मक तत्त्वया मूल चिन्हया रूपय् स्वागत याना वइच्वंगु जुल। अझ थ्व हे घण्टा साधारणतः चैत्याकार रूपय् नं भाव मिलय् यानातःगु खनेदु। धाय्कि पञ्चबुद्ध स्वरूप न्याच्वः दुगु अर्धवज्र, अष्टबोधि वज्र, अष्टतारा चिन्हया चिन्ह, अष्टदल पद्म, अष्टद्वारया जा चैत्ययाके नं छचाःखेरं चाःहुलाच्वंगु धइगु हे जुल। चैत्यय् शून्य निरञ्जन निराकारया साकार रूप वर्णन यानातः थें वज्रय् नं अप्रतिष्ठितं यथाकाशं शून्यता वज्रमुच्यते धयातःगु दु। अतएव उपरोक्त वर्णित अनुसारया घण्टायात छगू प्रकारं चैत्यया सारांश स्वरूप धाःसां नं अत्युक्ति जुइ मखु। थुज्याःगु प्रकारं असंख्य शुभयुक्त चिन्ह सम्पन्न जुयाः नं सम्पूर्ण ज्ञानया साररूप जुया निंतिं आदि बुद्ध गुरु वज्रधर थें ज्याःपिं गुह्यान्ति गुह्य अति सुप्रसिद्ध देवतापिन्सं नं थःगु प्राण समानं थुगु वज्र घण्टायात क्वातुक घय्पुनातःगु खनेदु। थुकिया हे प्रतीति जू वज्र घण्टाया महत्त्व बुन वर्णनया अपार अचिन्त्य। थज्याःगु प्रकारया सद्भावना प्रेरित जुयाच्वंगु शुभ लक्षण युक्तगु मांगलिक चिन्हद्वारा घण्टा थानाः शान्त क्रोधया देवदेवतापिं आराधना यात धाःसा अवश्यं विजयी देवता आवेश जुइ, डाकिनी, शाकिनी, राकिनी, भूत प्रेत इच्छाया अपस्मारकपिंगु दोष निवारण साथै अज्ञानी दुष्ट मारतय्गु चित्त कम्पन्न जुइ, विघ्न बाधा प्रशान्त जुइ, अनेक सुख, सुभिक्ष सुमंगल जुइ। गुरुदेव, डाकिनी, धर्मपाल आदिपिं सुप्रसन्न जुयाः शान्ति स्वस्ति जुइ धइगु परम्परागत निश्चय व विश्वास याना वइच्वंगु खनेदु। थुलि जक मखु, थ्व हे घण्टा वज्र सम्पूर्ण संगीत व वाद्यवादनया सारांश जुया निम्ति पुजासं घण्टा थायेगु नं याना वइच्वन। अज्ञान अन्धकारं त्वपुयाच्वंगु क्लेश व्याकुल जुयाच्वंपिं सुसुप्त अवस्थाय् लानाच्वंपिं प्राणीपिन्त नं जागृत हयाः धर्म चेतना हयाबीगु छगू साधन विशेष नं खः धकाः सम्झे जुयाच्वंगु दु। इत्यादि कारणं न्ह्याथाय् नं देवस्थानय् घण्टा प्रीति यायेगु व अथवा घण्टा छकः जक जूसां थायेगु प्रचलन जुयाच्वन। वज्रयानय् खास यानाः चतुर्दशाभिषेक प्रदान याइगु पद्धति उल्लेख जुयाच्वंगु दु। थ्व हे पद्धतिया अनुक्रमय् वज्राभिषेक व घण्टाभिषेक कायेगु अलग विधिविधान खनेदु। उगु समय आचार्यं शिष्ययात थ्व हे वज्र घण्टाभिषेक कयाः आपालं सारगर्भितगु परमार्थ तत्त्व ज्ञानयागु विवेचना यानाः उपदेश बीगु दु। गुगु उपदेश न्यनेबलय् वज्र घण्टाप्रति अपार श्रद्धा उत्पन्न जुइ। थ्व धुंकाः तःगःगु गंया बारे चाहिँ बयान जुइ। तःगःगु गं धाये मात्रं थ्व अर्थ बुझे जुइमाः कि देगलय् बाहाबैली, लाय्कुलि एवं तीर्थस्थान आदिस जःखः थां स्वनाः च्वय् मेख तयाः उकी तक्यंकाः थामय् नँया सिखलं साय्काः तइगु गुलि नं गंत दु, अपिं ब्याक्कयात तःगःगु गं अथवा दिव्य घण्टा धायेगु चलन जुयाच्वन। खत तःगु गंतय् चिगःगु पुजा गं थें मन्त्राक्षर व आपालं बुट्टा तयेगु चलन मरु। उकी आपाः यानाः सादापन खनेदइ। साधारण किसिमया पद्माकृति व शब्द ध्वनिया संकेत निथाय् सुथाय् धर्सा बुट्टा तयाः च्वय् गंया च्वकाय् यानी गजुलि थःथःगु सम्प्रदाय अनुसार वज्र, त्रिशूल एवं पद्म, षट्कोण, खड्ग आकार मिलय् याना तइ। अले थ्व हे गं साय्कातःगु नँया सिखः, सिखः नाप निम्ह निखे दिव्य घोषया प्रतीक मलः अंकित यानातःगु खनेदइ। थ्वयां च्वय् गं घानातःगु मेथया दथुइ सम्प्रदाय अनुसार देवता मूर्ति कियातःगु वा मूर्ति हे दय्कातःगु दइ। थ्वया जःखः अष्टमंगली चिन्ह व सुपाँय् बुट्टा तया तइ। थ्व हे मेथया फुसय् ज्वला न्हाय्कं वज्र, चक्र, खड्ग अथवा चैत्य, पद्म, षट्कोण आदि चिन्ह तयाः नं थ्वया जवंखवं गनं गनं चल्ला, सिंह, किसि आदिया मूर्ति तयाः शोभा वृद्धि याना तइ। गुगु थासय् मेथया जःखः च्वथय् विभिन्न प्रकारया धलिं ख्वाःपाःत अंकित यानातःगु दु। फय्गं। फय्गं धयागु आपाः यानाः छत्रशैली मन्दिरय् रथया धकिबाय् म्वःल्हुइ द्यःद्यःपिंगु लुखाफुसय् व द्यःखतय् झ्वलं खाया तइगु जुयाच्वन। गनं गनं फय्गं विहार व लाय्कूया पुल्चाय् कुंकुलामय् खायेगु चलन खनेदु। थुगु फय्गं धइगुलिइ बुट्टा सुट्टा तइगु आवश्यक मरु, साधारण किसिमं सुचुसे पिचुसे च्वंके दय्का तइगु खने दु। तर थ्व गंया गं स्यलय् ली सिजःपाति चानाः वंगलं स्यः घानाः फिरफिर संका तइ। ज्वाय्गं। ज्वाय्गं धइगु पिने उस्त प्रचारय् खने मरु, अप्वः यानाः आगमय्, दिगि, मन्दिरय् दुने दुने पुजा याइगु थासय् जक ब्वयातःगु खने दु। गुबलें गुबलें गं प्याखं, ग्वथु प्याखं, जल प्याखं थें ज्याःगु देवीगण नृत्य जुइबलय् वज्र ब्रह्माणी आदि प्याखं हुइगु अवस्थाय् भैरवया जःखः च्वनीपिं सिंगिनी ब्यागिनीपिन्सं ज्वाय्गं ज्वनाः भैरवयात स्वागत यानाः प्याखं हुइ। थ्व ज्वाय्गं नँयागु काकः थें जाःगुलिं न्यागः, न्हय्गः, गुंगः आदि गंत छगू हे थासय् ज्वाय्चिंक गं घाना तइगु जुयाः थुइत ज्वाय्गं धाःगु खः। थ्व नं छगू प्रकारं फय्गं थें साधारण किसिमयागु गं धाःसां ज्यू। उपरोक्त वर्णित अनुसार प्यंगू प्रकारया गं विभिन्न समय विभिन्न कारणवश व्यवहार यानाच्वंगु विषय थन सर्वसाधारण पाठकपिनिगु समक्ष प्रस्तुत यानाच्वना। मंगलय् अंगलय् गं। थ्व खः यल देशय् लाय्कू मंगलबजारय् च्वंगु लुँझ्याःफुसय् दय्कातःगु बागः पिर्जाया च्वय् च्वंगु प्यकुं लाःगु मन्दिर शैली बुर्जया अंगलय् खायातःगु गु खः गंयात मंगलय् अंगलय् गं धया वयाच्वन। थ्व गं ललितपुर निम्ति साधन सिद्ध गं मानय् यानातल। गु गंया विषय जनश्रुति कथं थथे तयातःगु दु। गुबलय् अनावृष्टि जुइ, उबलय् जक स्वर्ग भवनया स्वामी देवराज इन्द्रयात याकनं जलवृष्टि याना बि धकाः आह्वानया निम्ति दय्कातःगु साधन सिद्ध गं धाइ। वर्तमान थुगु गं 90 सालया महाभूकम्पं विनष्ट जुयावन। खिचाख्वः गं। थ्व खः ख्वप देशय् लाय्कूया दुने च्वंगु मूल चोकय् तयातःगु तःगःगु गं। थ्व नं छगू प्रकारया साधनयुक्त गं धाइ। थ्व हे गं तलेजु भवानी इष्टदेवताया नित्य पुजा याइबलय् जक थाइगु जुयाच्वन। अतिरिक्त थुगु गं थायेगु निषेध यानाः गं स्यतय् व क्वय् पृथ्वीलय् सिखलं साय्काः तालं ग्वया तइ। थ्व हे गं थानाहःगु सः तायेवं लाय्कूया जःखः च्वंपिं खिचात ख्वया हइगु जुयाच्वन। उकिं थुगु गंयात खिचाख्वः गं नामं प्रसिद्ध जुल। तःग्वःगु गं। नेपालया मुख्यगु शहर स्वंगू दु, येँ, यल व ख्वप। थ्व हे स्वंगू शहरया राजप्रासाद लाय्कू सन्मुखय् शानदारपूर्वक सुप्रतिष्ठित यानातःगु दिव्य घण्ट खः। थ्व घण्ट जथाभावी समय थायेगु निषेध, राजाया आज्ञानुसार निश्चय समय जक थाइगु जुयाच्वन। थ्व गं स्वंगू शहरया गं मध्ये तःग्वःगु व गिसु अप्वः दुगु भव्य रूपं दिव्य घण्ट येँ देशयागु मानय् यानातल। घण्टा घोषण गं। थ्व खः लिच्छवि समय व मल्लकालय् प्रजागणपिन्त परम्परागत मानय् यानाच्वंगु सन्देश व देश नरेशया न्हू व्यवस्थाया बन्दय् जूगु आदि प्रचारया निम्ति त्वाःत्वाःपतिं वनाः छ्वय्कः वनीगु, कं वनीगु साधन विशेषयात घण्टा घोषण गं धाइ। शाहकालय् वयाः घण्टा घोषणयात त्वःताः नाय्खिं च्वय्केगु चलन जुल। वर्तमान पञ्चायती व्यवस्थाय् रेडियोद्वारा सन्देश प्रचार व प्रसारण याइगु जुल। रेडियो छगू प्रकारं घण्टा घोषणया रूपान्तर धाःसां नं अत्युक्ति जुइ मखु। देशान्तर वनेगु गं। थ्व खः नेपाःया शाक्य व बज्राचार्यपिनि थःगु बही विहारय् चूडाकर्म याइबलय् गुगु खः देशान्तर वनेगु चलन दु। उगु अवस्थाय् मार्गान्तरय् थाथां वनेगु गंयात देशान्तर वनेगु गं धाइ। आवेश गं। थुगु गं गुह्य पुजा, दीक्षादि विधि विधानय् एवं देवदेवतापिं प्रवेश यानाः नृत्य याइबलय् ओम वज्रावेश हो धकाः गं थानाः हुइ। थुगु शब्द न्यने मात्रं ताये मात्रं प्याखं म्वःत सकलें जिगजिग खाना हये धुंकी। माजं वनेगु गं। नेपाःया मुख्य मुख्यगु विहारय् न्हिच्छिया प्यंगू प्रहरय् पुजा जुइ। गुगु प्यंगू प्रहर मध्ये सुथय्सिया 8-9 बजे तकय् पुजा याइगु माजं वनेगु नं धाइ। गुगु माजं वनीबलय् थःगु विहारया इलाका तक द्यःपाः लानं गं थानाः सन्देश प्रचार याः वनीगु उगु गंयात माजं वनेगु गं धाइ। द्यःगं। देवीगण नृत्य विशेषं आचार्यपिन्सं गं थाना हइ। वया गंया स्वर न्यनाः देवीगण खाना वइगु खः, उकियात धाइ द्यःगं। फय्गं। देगलय् विहारय् तथा राजप्रासाद व आगंछेँ दिगि एवं द्यःखतय् धकिबाय्मलय् खायातःगु बःचागःगु गंयात फय्गं धाइ। थुगु गं सुनानं थायेगु आवश्यक मदु, केवल फसं कयाः स्वयं सञ्चालित जुयाः वंगलसिया फिरफिर सनाः सः वयाच्वनीगुयात फय्गं धाइ। ज्वाय्गं। आगमय् दिगि मन्दिरय् दुने देवदेवताया थासय् ज्वाय् ज्वाय् फल सइगु थें न्यागः न्हय्गः गुंगः छथाय् सुं तयातःगु गंया समूहयात ज्वाय्गं धाइ। थ्व गं नित्य पुजाया समय पुजारीं जक थाइ। पुजागं। न्ह्याथाय् देवदेवीया थासय् विविध प्रकारया पुजाआजा जुइ। उगु पुजाया कार्यक्रम कथं थाय् थासय् थाइगु गंयात पुजागं धाइ। जयमाद्यःया गं। नेपाःया बुद्ध धर्म कथं बौद्ध संज्ञान जुइबलय् अर्थात् सम्यक न्यायेकीबलय् उपस्थित जुइपिं गुलि नं समयद्यःपिं दइच्वनी। इपिं मध्ये सम्यक न्यायेकूम्ह जजमानया प्रतिनिधि स्वरूप समयद्यः छम्ह अलग दइच्वनी। व हे जयमाद्यःया ल्हातिइ गं छगः खायातःगु दइ। गुगु गं थानाः 33 कोटि देवतापिन्त आह्वान यानाच्वंगु धाइ। गम्बासिं गं। नेपाःया मूल विहार अर्थात् झिंन्याभाःया क्वाचपाल देव अर्थात् भगवान बुद्धया थासय् प्यंगू प्रहरय् पुजा जुइगु दु। कारण बौद्ध चरित्रानुसार भिक्षु संघपिन्त 204कः गम्बासी अर्थात् धर्मगण्डी थानाः सःतेगु आमन्त्रण यायेगु धयाच्वन। अकिं थुगु धर्मगण्डी थाइबलय् पलाः छी मत्यः धकाः नं धयातःगु दु। इत्यादि नेपाःया थःगु सांस्कृतिक परम्परानुसार थितिदितिया भण्डारय् छकः दुहां वनाः स्वत धाःसा अझ ग्रन्थया विषयय् अप्वः ज्ञान प्राप्त जुइ। थ्व च्वसु थन हे क्वचाल। थ्व सांस्कृतिक च्वसु छिकपिन्त गथे ताल थें? थ्व सफुतिइ च्वंगु मेगु नं चाहिँ नि च्वसु ब्वनेगु चाहिँ नि न्यनेगु इच्छा दःसा च्वयाः कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ, जिं ब्वनेगु कुतः याये। सुभाय्।